तें जहाँ कइसे बैठे बे? हाँ? अरे का बतावं भाई यार, कोनो ह कहे रहिस जाने कि पेड़ के नीचे ना शीतल छाया मिलथे। 3 दिन ले बैठे हों यार ए जगह, 3 दिन हो गए, शीतल आहे ना छाया आहे, साले हवा गर्रा मैं ही उड़ा जात रहे यार, का बतावं। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। अरे पगला, वो शीतल छाया नहीं कहे रहिस होही जाने, अपन शीतल छाया मत कहे रहिस होही, मतलब ओकर मतलब ए कि का कथे, जेकर पेड़ रथे तेकर नीचे में बैठे रहता है, ठंडा ठंडा हवा आथे नहीं, तेला कहत रहिस रे पगला। हट रे। अरे, तो उसने नहीं लिख रहतिस कि ठंडा ठंडा हवा मिलथे, का शीतल छाया कहिस? इमन के चक्कर में ना 3 दिन ले जाऊँ, खाए पियो ना साला, शांति नहीं होती। का बताऊँ?